सदर आरिफ अलवी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ, अगूणो सदर आसिफ अली ज़रदारी, परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं ॿियनि अॻवाननि मीरानशाह में आपघाती हमले जी मज़म्मत कई आहे। वज़ीर आज़म चयो आहे त पाक फ़ौज जूं अज़ीम क़ुर्बानियूं तारीख़ जो सोनहरी बाब आहिनि। मुल्क मां दहशतगर्दीअ जे ख़ात्मे ताईं सुख जो साहु न खणंदासीं। वज़ीर आज़म शहबाज शरीफ मीरानशाह में आपघाती हमले जी मज़म्मत कंदे 3 सिक्योरिटी अहलकारनि समेत 6 ॼणनि जी शहादत ते गहरे ॾुख जो इज़हार कयो आहे। वज़ीर आज़म आपघाती धमाके में शहीद थींदड़नि ॿारनि जे ख़ानदाननि सां दिली हमदर्दी ऐं ताज़ियत जो इज़हार कंदे लांस हवालदार ज़ुबैर कादिर, पुलिस एहलकार उज़ैर असफर ऐं सिपाही कासिम मक़सूद खे ख़राजे अक़ीदत पेश कयो। शहबाज शरीफ चयो आहे त मासूम ॿारनि जा क़ातिल इस्लाम ऐं इंसानियत ॿिन्ही जा दुश्मन आहिनि, जॾहिं त हू उन वहशाणी वहशत ऐं बरबरियत जे ख़ात्मे ताईं सुख सां न विहंदा। मासूमनि जे क़ातिलनि खे सज़ा मिलंदी। हुन वधीक चयो आहे त पाकिस्तान जे हथियारबंद फ़ौज जूं अज़ीम क़ुर्बानियूं तारीख़ जो सोनहरी बाब आहिनि ऐं पूरी क़ौम खे पंहिंजे शहीदनि ते फ़ख़ुरु आहे। वज़ीर आज़म चयो आहे त अल्लाह ताला शहीदनि जा दर्जा बुलंद करे ऐं ख़ानदाननि खे सब्र जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त नेशनल एक्शन प्लान ते अमल करे दहशतगर्दनि जे नर्सरियुनि खे ख़तमु करणो पवंदो। परडेही वज़ीर बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हुयो त शहीदनि जूं क़ुर्बानियूं ज़ाया न वेंदियूं। समूरी क़ौम दहशतगर्दनि ख़िलाफ़ पाक फ़ौज सां गॾु आहे।